भाइयों, राम राम। राम राम भाई। आज फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में मानेरू गांव में। मानेरू गांव है भाई भिवानी जिले में, और रोहतक से आवां तो खैरड़ी मोड़ से कट लाग के सांजरवास, और फिर सांजरवास से ना दादा? सावड़। सावड़ से। हाँ। सांजरवास फिर सावड़। सावड़ से हम पश्चिम दिशा में, पश्चिम दिशा में। हाँ। वहाँ दादा का गांव है। और दादा से रागनी कई बार सुणा है और बहुत सुणा है, पर जिसने लोग इंटरव्यू कहें ना, इंटरव्यू, वो मेरा 1 मिनट का है, वो मैं बूझ नहीं पाया आज तक, क्योंकि लाड इतना है, हम रागनियां में खू जावां हां। दादा राम राम। राम राम भाई। भाई सुरेश, मेरा जन्म गांव मानेरू में हुआ 1942 में, मेरे बापू बताया करते। अच्छा, अब यानी 1-2 साल ऊपर नीचे। हाँ, ऊपर नीचे, मेरे बापू बताया करते। अंदाजा। और मेरा नाम साधु राम, सन ऑफ श्री मातू राम व्यास जी। मेरा गोत्र कौशिक है। मैं आपके पिताजी का नाम बताइए दादा। मेरे पिताजी का नाम श्री मातू राम है। मातू राम जी महाराज, हाँ, दादा नाम। हाँ, हाँ। और भाई, मुझे ये संतों का प्रसाद के रूप में माँ सरस्वती की कृपा से मैंने पूरी ज़िंदगी, और अब भी मैं इस संस्कृति के लिए लग्या हुआ हूँ। मेरे पास कोई भी आए, जैसी भी मेरे कोई शब्द याद हैं, अपनी बुद्धि के अनुसार मैं हर आदमी का हर वक्त सेवा में तैयार खड़ा रहता हूँ। साथियों, दादा, भाई, आपके गुरु का नाम बताइए। मेरे गुरु का नाम स्वामी घीसाराम है, वो भी अभी जिंदा हैं, बहुत अच्छे गायक, सुरीले। हैं? हाँ, मेरे ये पड़ोस में ही हैं। अच्छा। गांव के हैं। और सभी के सभी हमारे गांव में जब से मैंने आंखें खोली हैं, तब से हमारे सोधी में आए हो? सोधी में आए सां। मैं लगभग स्कूल में दूसरी तीसरी में आने लग गया था, तो हमारे गांव में सत्संग का बड़ा बोलबाला रहा करता। अच्छा, अच्छा, सत्संगी। सत्संगी बहुत ज़्यादा थे। सबसे पहले महाराज जींद स्टेट का यहाँ नाइट स्टे होता था बामनाला जोहड़ में। वहाँ गंगाराम और शोचन राम के दो जोगी थे, अच्छा। जिनको रागों का बड़ा ऊंचा ज्ञान था। अच्छा, अच्छा। वो सारंगी रखते थे, सारंगी पर गाते थे। कित के थे दादा? वो यहीं इसी गांव के थे। अच्छा। हाँ जी। और हमारे गांव में कई, एक गजानंद मेरा अनुज था, बहुत अच्छा गाता था। हाँ। उसके रेडियो स्टेशन पर भी काफ़ी रागनी आती हैं, बड़ा अच्छा गाने वाला था। एक सुभाष आंधा था, एक सांगा, एक मेरा गुरु घीसाराम, अब भी एक जी रहे हैं, कुछ एक आदमी रह गए। लेकिन साथियों, संगीत से बढ़ के आनंद कोई भी नहीं है, क्योंकि संगीत के अंदर तो वो राज छुप्या है, जिसको संगीत मन भा गया, वो प्राणी बिल्कुल हृदय का निर्मल हो गया। और जिसके हृदय में संगीत के प्रति कोई लगाव नहीं है, वो निष्ठुर है, वो किसी भी हद तक कोई काम कर सकता है, बुरे से बुरा। साथियों, ये संतों की मेहर है। बोलिए प्रेम से बोलिए हरिहर दाता की जय हो। भाइयों, राम राम। राम राम। आज फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में दादा साधु राम के पास मानेरू गांव में बैठे हैं भाई, दादा के चुबारे में। दादा राम राम। राम राम भाई सुरेश। भाइयों, मैं गदगद हो रहा हूँ, बड़ी खुशी में भर रहा हूँ, क्योंकि दादा का जो आशीर्वाद है ना, वो बण्या रहो हमारे ऊपर। और अभी आया था और टाइम थोड़ा था, दादा से ये रिक्वेस्ट करी है, दादा, दो तीन प्रश्न लेकर आया हूँ। दादा भाई। पहला प्रश्न म्हारा ये है, पब्लिक का ये है, कमेंट आवे हैं। हाँ, हाँ। मिश्राणी और विपर। हाँ, हाँ। और फिर अगला फिर बूझूंगा, वो आड़े प्रश्न आड़े घूमेगा। ब्राह्मण किसे कहते हैं, मिश्राणी किसने कहें, विपर किसने कहें, आड़े ही खोल दे दादा। ये बात कहंदे तो हांडां पर बेरा कोनी। देखो भाइयों, ओम नमो नमो माता पिता जिन तै रच्या शरीर, नमो नमो गुरु घीसाराम को तो जिन किया भजन में सीर। शब्द सनीपी पारखी ते गुरु मस्तक के मोड़, सब संतों को बंदगी तो भाई अपनी अपनी ठौड़। भाई सुरेश रोहिला, जब सृष्टि शुरुआत में रची तो भोलेनाथ ने और विष्णु जी ने ब्रह्मा जी से आग्रह किया, हे प्रभु, आप इस सृष्टि का संचालन कीजिए, कोई ऐसा वर्ग बनाइए जो सबको आनंदित रखे। हाँ दादा। तो उन्होंने अपने आप को ब्रह्ममय बना लिया। ब्रह्म किस ब्रह्म में। ब्रह्म में, यानी ब्रह्म जैसा। ब्रह्म जैसा। ब्रह्म किसे कहते हैं? हाँ, जैसे गोरखनाथ शिव जी जैसा हो गया था। जो भी है, मारने वाला भी ब्रह्म है, मरने वाला भी ब्रह्म है। अच्छा। इसीलिए हिंसा को नकारा गया है। अभी पाप ना कीजिए, जीव हत्या ना कीजिए। अच्छा, अच्छा। सबको सुखी रहने दीजिए। ब्रह्म को सबसे ऊपर रखा है। ऊपर रखे है। हाँ। तो ब्रह्मा जी ने अपने शरीर से 10 आदि ब्रह्म में मानस पुत्र पैदा किए। मस्तिष्क से अत्रि, पहला अत्रि ब्राह्मण, कानों से कपिल, आँखों से मरीचि, नाक से नारद, मुंह से वशिष्ठ, हृदय से भृगु, हाथों से कर्दम, पेट से पुलह, जांघ से जांगिड़, जो ये खाती जांगड़ा कहते हैं अपने आप को। जांगिड़ ब्राह्मण। जांगिड़ ब्राह्मण। गोडों से वाम और क्रतु, ये आदि 10 मानस पुत्र रचे गए। तो ये जो सप्तऋषि हैं, हाँ दादा। ये एक दूसरे के पूरक हैं। अच्छा, अच्छा। पूरक समझूं मैं, पूरक। हाँ, हाँ। एक 60 डिग्री का कोण और एक दूसरे की साधनी है देसी भाषा में। हाँ, हाँ, हाँ। एक 300 का, 360 पूरे हो गए। पूरे हो गए। तो सुरेश, पूरक। बड़ा सबसे अत्रि, उससे छोटा वशिष्ठ। अत्रि मुनि। मुनि। हाँ। पहला ब्राह्मण अत्रि, अत्रि से छोटा वशिष्ठ, हाँ। वशिष्ठ से छोटा भृगु। ये तो अत्रि वही है ना, अनसुईया का? हाँ, हाँ, अनसुईया का वही है। अच्छा, अच्छा। तो सबसे पहले सुदामा कहता है, मिश्राणी। हाँ, मिश्राणी उड़े ज्यादा लावां हां। हाँ, हाँ, मिश्राणी। उड़े चले है। ये मिश्राणी का शाब्दिक अर्थ है भाई, मीठी वाणी बोलने वाली। अच्छा, अच्छा। मिश्री कैसी वाणी बोलने वाली। अच्छा, ये है इसके अंदर। उसको मिश्राणी कहते हैं, मिश्राणी के नाम से संबोधित करते हैं। दादा शब्द में छुपा हुआ है। तो वो मिश्राणी कहती है महाराज। नहीं, मिश्राणी उसने विप्र कहा है। हाँ, विप्र मिश्राणी कहता है, संबोधित करता अपनी घरवाली को। विप्र क्यों है? विप्र कहते हैं जो विषयों से परे हो। अच्छा, जो विषयों से परे परे हो, वो वि जमा में परे। हाँ। देखिए, किसी संबोधन शब्द का संधि विच्छेद कीजिए। हाँ। ब्रह्म जमा में आमन, हाँ। ब्राह्मण, वि जमा में प्र, हाँ, विप्र। विप्र, यानी विषयों से परे। ये छह पाप के विषय हैं, काम, क्रोध, मद, लोभ, मोह, अहंकार, ये पाप विषय हैं इस पूरी सृष्टि। ये ब्राह्मण के पास नहीं होते। नहीं होते। फिर उसे पंडित कहते हैं, पिंड जमा मंडित, यानी इस पिंड का ज्ञान रखने वाला हो, वो पंडित है। वो पंडित कहलाता है। ये पिंड आठ जगह से मुड़ता है, एक, कोणी दो, खवा तीन, मुर्रा चार, गोडे पांच, कुल्ले छह, घेटी सात, जीभ आठ। आठ चीज बाहर नै जा सै, मल, मूत्र, पसीना, वीर्य, अंगड़ाई, झबाई इत्यादि। और आठ चीज भीतर आवैं सै, छह रस, सूर्य की गर्मी और हवा, इसीलिए इसको अष्टांग योग कहा गया है। चाला कर दिया, चाला कर दिया। भाइयो, बहुत जगह पूछा गया है, पर आज डेफिनेशन पूरी मिल रही है, आज संतुष्टि मिल रही है। तो श्रोताओं, वो मिश्राणी कहती है, न्यू तै ओ बता दो पिया जी, ब्राह्मण के घर टोटा क्यों, न्यू तै ओ बता दो पिया जी, ब्राह्मण के घर टोटा क्यों, न्यू तै बता दो। और संध्या तर्पण गायत्री ये ब्राह्मण के घर सत हो सै, ऊंच नीच की जाणन आले ब्राह्मण के घर पट हो सै। थाम तीन वरण को देने वाले, ए न्यू तै बता दो पिया जी, थारे हाथ में लोटा क्यों। दूध पियो जी, ब्राह्मण के घर टोटा क्यों, ओ न्यू तै बता दो। हाँ, प्राणायाम, प्राणायाम करे, श्वास चढ़ा के नै उम्र बढ़ा जाणो सो, पुन ल्यो जो यज्ञ करवाओ पड़ो, वेद पढ़ा जाणो सो। कटा कटी कदे लटा लटी, न्यू तै बता दो पिया जी, थारे सर के पे चोटा क्यों, न्यू तै बता दो पिया जी, ब्राह्मण के घर टोटा क्यों, न्यू तै बता दो। हाँ, ब्रह्मा विष्णु थारे द्वार पे, ब्रह्मा विष्णु थारे द्वार पे, ये कई कई बै आवे सै क्यों, तुमने तै कुछ पता नहीं वो घर ही अपने तै टावे सै क्यों। थम तीन वरण को ढकने वाले, ए न्यू तै बता दो पिया जी, थारे तन पे लंगोटा हो क्यों, न्यू तै बता दो पिया जी, ब्राह्मण के घर टोटा क्यों। दादा, ये प्रश्न कौन कर रही है? मिश्राणी। हाँ, गुरु लक्ष्मी चंद, गुरु अपने पे, लक्ष्मी चंद, गुरु अपने पे, योगावण का काम लिया, आगे पाछे की जाण आले, मुझको दो न बता पिया। फिर मांगे राम के दुनिया के मैं, ओए न्यू तै बता दो पिया जी, कर्म बड़ा और ओए छोटा क्यों, न्यू तै बता दो पिया जी, ब्राह्मण के घर टोटा क्यों। चलने दिए भाई। न्यू तै बता दादा दो भाई। कहे बिना मेरे पे डट्या नहीं। हाँ भाई, कह दे, कह दे, भाग काढ ले, भाग काढ भाई। खिम्मा स्यामी न्यू में देखा था आपकी ढाल। गोरी चम्मी का, पतली चम्मी का, अर सापण की ढाल न्यू सांस से कर लिया, रग आया करता जी, न्यू का न्यू रूप आ जाए, वो का वो। भाई, ओ रोहिला, वो फिर सुदामा ने बोला, मिश्राणी। उत्तर है के? हाँ, उत्तर है। चाहिए, कदे और के मैं गा हाँ, उत्तर गाऊं सूं। हाँ, उत्तर चाहिए। उत्तर चाहिए। हाँ। वो मिश्राणी न्यू कैसे? हाँ। न्यू बोला, मिश्राणी, के कष्ट है? हाँ। अब थारे हाथ के में लोटा क्यों से? हाँ। और थारे सिर के पर चोटा क्यों से? हाँ। और थारे तन पर लंगोटा क्यों से? ये प्रश्न तो आज भी उठे हैं हमारे मन में। सुनिए। क्यों? हाँ, तन में लंगोटा क्यों से? हाँ। और चौथी बार कैसे के बोले, मांगे राम का, इस दुनिया में वो कर्म बड़ा और छोटा क्यों से? गजब के प्रश्न है, गजब का है, यो खुला ही नहीं आज तक। तो सुदामा कहता, मिश्राणी, मैं भृगु की 21वीं पीढ़ी में हूँ। अच्छा, भृगु की 21वीं पीढ़ी। 21वीं पीढ़ी में हूँ। चार पीढ़ी तो मैंने अपनी आंखें देख ली। हाँ। मेरे चार लड़के, हाँ। मेरी एक पीढ़ी होगी, दूसरी पीढ़ी में मैं, हाँ। और तीसरी पीढ़ी में मेरा बाप सुशर्मा, सुशर्मा। सुशर्मा। और सुशर्मा का बाप सुधर्मा। सुधर्मा। मैंने मेरा बाबा भी देखा था। हाँ। चार पीढ़ी तो ये होगी मिश्राणी। हाँ। और फिर शुरू की सुन ले। हाँ। ब्रह्मा के पुत्र भृगु। भृगु। और भृगु के पुत्र चमन। चमन। और चमन के पुत्र ऊरग। ऊरग? ऊरग। हाँ। जिन्होंने ऊरग भ्रांति लिखी है। हाँ, हाँ। ऊरग। और ऊरग के पुत्र रीचक। रीचक। और रीचक के पुत्र जमदग्नि। जमदग्नि। और जमदग्नि के परशुराम भगवान, पहले भगवान। अच्छा, अच्छा। तीन राम होए से, पहला राम परशुराम, दूसरा राम दशरथ का राम और तीसरा राम बलराम। बलराम। तो मिश्राणी 6 4 10 होगी, हाँ। बाकी बच गई 11 पीढ़ी। हाँ। 11 पीढ़ी बताऊंगा तो बहुत घणी बार लाग जाएगी। ना, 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 ना। और एक महीना लाग जाएगा पूरा। भाइयों, यहाँ जो मैं फीलिंग ले रहा हूँ, विशेष बात है दादा में, विशेष गाने वालों से सबसे अलग, वो क्या है? व्याकरण का संधिच्छेद, स्वर और व्यंजनों का मेल जितनी बारीकी से बता देते हैं कि ये नासिका का है, ये उधर का है, ये ओष्ठ का है, ये क्या का है। कमाल कर दिया भाई। गार कर टाले तो देश गावे, पर दादा इतनी बारीकी देखिए भाई सुरेश, फिर वो सुदामा कहता है, मिश्राणी, हाँ। हे भगने, आप तो कहती हैं कि ये क्यों? हाँ। और मैं न्यू कहूँ सूं, न्यू। अच्छा, अच्छा, उत्तर। उत्तर है इसका। उत्तर, उत्तर, उत्तर। सुन ले रे मिश्राणी, ब्राह्मण के घर टोटा न्यू है। टोटा न्यू है। देख भाई, इब गाया तो जागा नहीं, सांस चढ़ गई सै। पर बात बात में एक सुदामा कहता है, आगे ब्राह्मण कैसा होना चाहिए और कैसे ब्राह्मण होए सैं, और जो इस ब्रह्म तत्व को हासिल करता है, हाँ। वो ब्रह्ममय हो जाता है। क्या बात। इसीलिए सुदामा जी ब्रह्मवेत्ता थे। सुन ले रे मिश्राणी, ब्राह्मण के घर टोटा न्यू सै। टोटा न्यू है। न्यू सै। कर्महीन ना ब्राह्मण होते, ब्राह्मण कर्महीन के नहीं होते। कर्महीन ना ब्राह्मण होते। हाँ, कर्महीन ब्राह्मण कोन्या, कर्म करें सैं धर्म के संग। हाँ। और शिक्षा लेके करें सैं संकल्प, हृदय बीच भर के उमंग। हाँ। और हम लक्ष्मी का घर फोड़न आले, हाँ। म्हारे बीच में छिड़ री जंग। हाँ। और हम हरि हरि विष्णु रटे जा सां, हाँ। म्हारी कोन्या होती बुद्धि भंग। हाँ। हम पृथ्वी का भार ओट ल्यां तन पे, हाँ। म्हारे हाथ के में लोटा न्यू सै। ओहो हो हो। म्हारे हाथ के में लोटा न्यू सै। हाँ। और सुन ले रे मिश्राणी, ब्राह्मण के घर टोटा न्यू सै। टोटा न्यू सै। और हमने देखे, कदे तैं सोच दियो, हाँ। उस विष्णु का भी लात मार दी, हाँ। उस विष्णु का भी लात मार दी, भर के क्रोध गात के मां। हाँ। और बोल करारा सराप दे दिया, हाँ। ना रहा फर्क बात के मां। हाँ। और अग्निदेव भी भुगते सै। हाँ। वो कैसे भुगतता है? हाँ। महाराज श्रृंगेरी दशरथ का अश्वमेध, पुत्रेष्टि यज्ञ कर रहे थे। हाँ। तो जब सरोहे से घृत की आहुति महर्षि श्रृंगेरी ने दी। साथियों, सरोहा कहते हैं घी की डालने वाली चमची को। हाँ, घृत घी हो। हाँ, घी डालने वाली चमची को सरोहा कहते हैं। और ये सरोहा किसका बनता है? त्रिवेणी में उत्तर दिशा की तरफ, त्रिवेणी, बड़, पीपल, नीम, उसके उत्तर दिशा की तरफ जांडी जाम रही हो। अच्छा, अच्छा, अच्छा। और उस जांडी का यो सरोहा बने सै। ओहो। और पुत्रेष्टि यज्ञ में बड़वानल अग्नि, बांस के द्वारा पैदा की गई रगड़ से अग्नि। हाँ। और उस जांडी का सरोहा, हाँ। जब वो पुत्रेष्टि यज्ञ हो, हाँ। तो ज्यों ही श्रृंगेरी ने आहुति घी की डाली, हाँ। तो वो झड़ बाहर आ गई। हाँ। श्रृंगेरी ने उठा के नरचलू कह दी, हे अग्निदेव, हाँ। इस यज्ञ कुंड से अग्नि आपकी कहीं बाहर नहीं जाएगी। हाँ। मैं तुझे श्राप देता हूँ, किसी भी आचार्य को, किसी आहुति देने वाले को, हाँ। आप नुकसान नहीं पहुँचा सकोगे। हाँ। उसने बड़ा आग्रह किया है, महाराज, मेरा तो काम ही अग्नि फैलाने का है और आपने मेरे को कैद कर दिया। हाँ। तो जा, उसने कह दिया भई किसी यज्ञ कुंड योनि, अग्नि में आप जो सै ना, किसी को झुलसोगे नहीं। हाँ, नुकसान नहीं करोगे। नुकसान नहीं करोगे। तो अग्निदेव उस दिन से भुगते सै। बंधे होड़े हैं। बंधे होड़े सै। बंधे होड़े हैं। न्यू कहण लागी, नंबर 2 फिर आ गया वो हट के सांग में, लक्ष्मी चंद के सांग में। और गाण में इतना रस कित आवै दादा, गाण में इतनी बात थोड़ी ना बताओ आप। हाँ, ये तो बात बात, हाँ, स्वाद आवे। नंबर 2, हमने विष्णु, हमने, हाँ। यानी घणे ब्राह्मणां ने, हाँ। हमने विष्णु के भी लात मार दी, हाँ। भर के क्रोध गात के में, हाँ। और बोल करारा श्राप दे दिया, ना रहा फर्क बात के में, और अग्निदेव भी भुगते सै, हाँ। म्हारा ना कुछ रही हाथ के में, हाँ। और लक्ष्मी गेल्यां बैर लाग रह्या एक घड़ी स्यात के में। हाँ। और न्यू बोला, ब्राह्मण का श्रृंगार सुशीला, म्हारे सिर के पर चोटा न्यू सै। ओहो हो। हो ब्राह्मण का श्रृंगार सुशीला, न्यू चोटी ये म्हारा श्रृंगार है। ये म्हारा श्रृंगार है। हाँ। मोटा नहीं हो। हाँ, हो ब्राह्मण का श्रृंगार सुशीला। ये तो नकली बामण चोटी राखे। चलो भाई, वो तो जैसी भी था है। यो श्रृंगार। श्रृंगार है ये। श्रृंगार था। ब्राह्मण का श्रृंगार सुशीला, म्हारे सिर के पर चोटा न्यू सै। हाँ। अरे सुन ले रे मिसराणी, ब्राह्मण के घर टोटा न्यू सै। हाँ। और दुनियादारी कह्या करे सै। देखिए, कहीं पर भी ये लिखा मिलेगा, एक गरीब ब्राह्मण था। हाँ। हाँ। एक गांव में एक गरीब ब्राह्मण रहता था। रहता था। आड़े तो कहानी शुरू हो। आड़े कहानी शुरू हो सै। न्यू बोला, मिसराणी। ये तो ठाडे हो रहे हैं। हाँ, मिसराणी। हाँ। दुनियादारी कह्या करे सै, हो घर नरम ब्राह्मण का। हाँ। हो घर नरम ब्राह्मण का। हाँ। और छह कर्म लिखे वेद में, हाँ। सै वो एक कर्म ब्राह्मण का। हाँ। और अगस्त मुनि ने सागर सोख्या, हाँ। सुभाव हो गरम ब्राह्मण का। हाँ। और नेक नीत तै चलें ठिकाणे, हाँ। बस वो है वो धर्म ब्राह्मण का। हाँ। हम ब्रह्मा विष्णु की करां सां सहायता। हाँ। हम ब्रह्मा विष्णु की करां सां सहायता। हाँ। म्हारे तन पर लंगोटा न्यू सै। न्यू सै। हाँ, अगर हम कुछ नहीं लेते, हम उन्हीं को दे देते हैं, इसलिए हम नंगड़ के नंगड़, गरीब के गरीब। उनकी मदद करें। उनकी मदद करते हैं। सृष्टि चलाने में उनकी मदद करते हैं। मदद करते हैं। या बात है। हम ब्रह्मा विष्णु की करां सां सहायता, म्हारे तन पर लंगोटा न्यू सै। हाँ। सुन ले मेरा मिसराणी, ब्राह्मण के घर टोटा न्यू सै। नंबर 4। हाँ। गऊ गंगे गायत्री का विप्र, गऊ गंगे गायत्री का विप्र, हाँ। हरदम ध्यान धरे सै। हाँ। और कही कही बात का पहरा देते, हाँ। बचनां तै नहीं फिरे सै। हाँ। कही बात का पहरा देते, बचनां तै नहीं फिरे। बचनां तै नहीं फिरे सै। म्हारा मुंह में अगनी और घट में भवानी। हाँ। बस म्हारे बास करे सै। हाँ। और लख्मीचंद भी जो कह गया था, हाँ। वह सबका सच्ची ए बात है सै। हाँ, हाँ। और भाई सौ का तोड़िया सुन लो। हाँ। बोले, मांगे राम के धर्म अधर्म तै, हाँ। कर्म बड़ा और छोटा न्यू सै। हाँ। मांगे राम, ओहो। धर्म अधर्म तै, कर्म बड़ा और छोटा कर्म न्यू। बड़ा और छोटा उड़े या थी क्यों सै? न्यू सै। आ गया धर्म और अधर्म तै। हाँ, धर्म, मांगे राम धर्म अधर्म तै, हाँ। कर्म बड़ा और छोटा न्यू सै। हाँ। भाई, धर्म करेगा तो कर्म बड़ा हो जाएगा, हाँ। अधर्म करेगा तो छोटा हो जाएगा। चाला कर दिया दादा, आज तो सारी ये खोल दिया यार, लिपटी पड़ी थी। हैं? भाई सुरेश, ये मेरे भी हो भाग समझूंगा भाई, मैं इस काबिल समझे आप लोगों ने, श्रोताओं ने। और भाई, मैं तो यूं कहता हूँ भाई, जो बूढ़ा की माँ बाप की सेवा नहीं करेगा या बूढ़ों को आदर नहीं करेगा, वो अभागा समझूंगा मैं। भाइयों, हम तो इनके बुढ़े के, आप देखो सारी वीडियो इनके चरणां में है। ये जो देख भाई, देखो, हमने भी किसी से लिया है, हमारी संस्कृति के लिए हमें प्रयासरत रहना चाहिए। और